अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद साहिबिल ताज वल मुराद वल मुराद वल नाफल बलाए वल वबाए वल कहत वल मदद इसमहु मक्तूबन मरफूअन मशहूरन मनकूशन फी दारिल कलम सय्यदल हर्ब वल अजम जिस्महु मबतन मुतरन मतारन मनव्वरन फिल बैत वल हरम शम्स दुहा बद्र दुजा सदरुल्ला दुल्हुदा कहफला बिस्मिल जगत जमील शबी शबीर साहिब दूद वल करम वल्लाहु अस्महु व जबरील फरहु वल बराक मकबूल वल मुराद सफहु व सिदरतुल मुंतहा मकामहु का वक़ज़ैन मतलूबहु वल मतलूब मक़सूदहु वल मक़सूद मक़सूदहु سيد المرسلين خاتم النبيين شفيع المسلمين أنيس الغريبين رحمة للعالمين مراد العاشقين مراد المشتاقين شمس العارفين ساد السالكين باسم المقربين محب الفقراء والغرباء واليتامى والمسكين سيد الثقلين نبي الأرمائن إمام الفكرتين وسيلتنا في الدارين صاحب بابا قوسين محبوب رب المشرقين ورب المغربين جد الحسن الحسين مولانا ومولا ثقلين أبي القاسم أبي ابن عبد الله يا أيها المتقون بنور جماله صلوا عليه وصحبه وسلموا تسليما